अदा इज़राइल सबके जे सर ते अचण वारो है। छो हिक जमजमा बादशाह वट न आयो, सबके जे सर ते अचण वारो है। इहो मेहमान जॾहिं ईंदो त मोटण वारो वरी न आहे जे खाली वञे मोटी। इते लतीफ़ सोणे जी शाहिदी आहे। ही ते आयो हेर सो मूं अॻु न ॾिठो कॾहिं। अॼां तरसां ई तकड़ो पट न खोड़े पेर। बंबूल सबरन में भिंडियूं ॾिसी भेर। हाण कमीणी केर जे ने अमुर ख्यादी अचे। आश्क बुधायो खराड़ मुंह खैरात कया बरदानू न थियो दाखिल आयो मारी मौत मुझे मथे ते अची ओढ़ के उछल हई कुंजी कल्ब के हलियो हालाणी जो हुल चाढ़ी प्यालो मौत जो जड़ो कड़ो लहर का तल ईसा जी तो घाणू घुमेड़ी की मुसा वजल अरे दुनिया में तो पानी है चार ड्याड़ा चल फुल छड़े रायो नौस नदाल जो बंदाल थी जी बेअकुल ओए अब्दुरहीम तो अर्ज करे उन्हें दे मार कंदो अची मुरसल ओ छड़े रिहाणियों रंग रतल अजीते ओ वीर सुतो पिया वैरान में आ सजन वीर सुतोया वैरान में छड़े रिहाणियों रंग रतल मुश्किल कुशा मौला अली उन्हें काफर यहूदी जो उन्हें बादशाह जो पेरो सवाल पूरो करण वियो। केड़ो सवाल जेका बरबर जी नदी ओथल कंदी हुई शहर बोड़ींदी हुई जेते हजारे माण्हू कमाईंदल हुआ पर बरबर जी नदी उन्हनि खां बंद न थींदी हुई। मुश्किल कुशा मौला अले हकले उन नदी ते पहुतो। उते कैदी कमाईंदल हुआ। उन्हें कैदन के चाहे तो बादशाह के मूं लिखी ॾिनो आहे ऐं पाणे बरबर जी या नदी बंद कंदसि। अवां पंहिंजे वतन वञो, अवां के मोकल आहे। मुश्किल कुशा मौला अली के हथ ॿधी उहे कर्ज़ जेके कैदी से अर्ज करण लगा साईं पहिरियां पहिरियां तोखे हिन नदी जी असां ख़बर ॿुधायूं। लिखे लश्कर आया सभिनी लहरनि मंझि लुढ़ी विया हलिया। इते हैदर करार के मुश्किल कुशा मौला अली के गुड़ो जुज़्बो आयो है। जुल्फकार खणी जबल वठे हुआ बरबर जी नदी बंद कई अथसि। आशिक ॿुधायो कहिड़े नमूने सां बंद कई अथसि जेका अॼु सुधो अञा बि बंद आहे। दुनिया से कुंजियत करीम जे हुए हमरा संधो हीणन Subscribe to वायदा Jazz सजा Video सजान YouTube मुझे channel. भी झार जाऊं जो आसीड़न कई ककरल चा करीम ते ही झायो पे झुड़न हाशमी जी हक लगा डक्यो देह वञन दाना वञी पहुतो दरिया ते जिते कुन पिया कड़कन हजारे माण्हू वञी हज़रत ॾिठा उते कमायो पे कैदियन खणंदे डल्हा खुजी विया गुज़री उमिरि वियन। अचण साण अली शाह जे छॾाया मिली मोकल मज़ूरन पाणे ॿधा तो बंद बरबर जो मूं ॾिनो आहे लिखी मथे लोहन ॾिसी सूरत सैयद जी उते सलाम कया सभियन हिते त वीर असां के कई वरे थी विया कया अर्ज़ उन्हनि वलिल ता हितां साथ उतरिया लोड़े छॾा न लहरियन मियां हिन मैदान में दवा रोज़ विढ़न ही पानी बद न थे तो काका मिले सवा का मिलन इते आयो जुज़्बो अली शाह के कई हकल हबीब पासे ते जबल वोगड़ो पानी खान ॿियो काफ मथे को हल ज़ाहिर वॾे जुल्फकार सां हथ में खयो हबीब वॾू करे मिलाए डूंगर जाऊं ते साहित में छॾियो सजणन। सही मुश्किल है कुशा मौला अली जेडी मलवा बरबर जी नदी बंद कई जेके कैदी कमाईंदल आवाज उन्हीं के वरे गुजरी रहा उहे मुश्किल कुशा मौला अली जे शान जो खबरूं पिया कन
ऐं नबी सरदार ते सलवातूं पढ़ंदा पिया वञनि ऐं कलमा पढ़ंदा पिया वञनि गुण गाईंदा वञनि महबूब जा तो कहिड़े नमूने सां गाईंदा वञनि आशिक़ हक़ीक़त कई डूंगर मिलाए डूंगर सां छॾियो साथ में सजणनि ॾिसी पहलवानूं मुझे मुर्शद जूं मथे मुद्रा चया मलाइकल हर को सलवातूं पढ़े सजद ते गाईंदा गुण वञल अब पिया पेश पनारे किरल जे किंजक करी मल सजण पंहिंजे साथ सां छली वठी नालनियन वली तो जन्नत में गॾ जमाली के जगो ज़ैफल जो पीर ज़ामिल जली दम दामन बहता उकरी मिलदाज वली ने ईमान लाए या दुर्स जली दम दामन जमजमा बादशाह खबर करे हजरत ईसा खे बुधाई छदे रिहाणियूं रंग रतल वीर सुतो यहाँ ची हिन वैरान में केडो आम बादशाह उस केडो हाकिम उस केतरा मोट चौकीदार हुआ केतरा मोट पहरेदार संगत दोस्त हुआ पर उन्हें महल केर भी मुखे आडो न अचे जेडी मल अल्लाह जो हुकुम थियो इज़राइल मुझे मथा आयो खबर तो करे बुधाए जेडी मल आयो तो केडी हस्ती मां पे आयो अदा ही सबके जे सिर ते अचण वारो है छो जे दुनिया जे तख्ते ते रहण वारो केतरो है लतीफ साईं बुधायो है त डिघी अदम मनही पखो अदम लांड अजो जिन विरांड से सुबह लाखे लडाया शाम अजूं सुबह लजूं एतरी भी बका कोन है जिन लाए हवस करे इंसान हेतरी में हलियो है मथा आशिक बुधाए तो ही तुझे मथा जो हमरा बिठो है सो केड़े तरह तो वटींदो वीर सुतोया वैरान में वही है कादर जो कलम कड़ा सूर सुल्यान गडो लावा डिठम जी गोड़ तधको करे आसमान में बकार बुधम निसाद अखियों आसमान में कहर शीह जे किस्म उल्टी आयो चितो मथा थी बिठो मुहकम विधि फणी पैरन खां जगह चीरी दे रही चम कुल नवसी दायतुल मौत जो यो प्यालो पीतम लगी मोहर मुझी जबान के जली यो जिस्म परो पलवन जो आडो कोन आजम यार भजी दूर था जगह हजार मनदा हुक्म माइट मिटवा के तराबर पतो कोन प्यम रोज राणन कया वनी जो महलन में मातम नहीं यो नालो जम जम सुल्तान थी खाब मिसल दे खत्म मोड़ी ने दर में थी या गामी ने में गुम हिल पतिन पुरानी जी मौला तो के मालूम आप रहम तो अर्ज करे उन्हें दे भला कजी को भरम ओ कलन में कड़काट अथम वरी अना ईसा उन्हें दी जो ईसा उन्हें दी जोई कनन मझ कड़काट अथम मुश्किल है कुशा मौला अली उन्हें कई दिन का पूछण लगो त जो नांग है सो केड़ी जगह थी तो मुके दिखारियो हले मुश्किल है कुशा मौला अली के हथ बधी चाहे सही गाल बुध
नाक अखिर सां असां न ॾिठो आहे, पर जेका नाक जी असां हक़ीक़त ॿुधी आहे उहा तोखे था ॿुधायूं। मुश्किल कुशा मौला अली चवण लॻो त उन नाक जा नमूना कहिड़ा आहिनि। चई नमूना, चयूं त नमूना इन जा अहिड़ा आहिनि, एॾा उन जबल में आवाज़ करे थो जेके झंग जा जानवर हूंदा आहिनि से बि भॼी परे वेंदा आहिनि, वेझा उन जबल खे न ईंदा आहिनि। एॾा उन जबल में फूका एॾा थो करे, एॾी इन फूकनि में हवा आहे जेको पखी मथा मटे थो उहो उन हवा में किरी थो पए। एड़ा उन जा नमूना आहिनि। हू जॾहिं जबल में जा निकिरंदो थोरो मोह कढंदो आहे त उन में सिज जहिड़ियूं रासूं थी वेंदियूं आहिनि। एड़ा उन जा चमकार हूंदा आहिनि। एॾो हू चमकाए थो, एॾो हू बखाए थो, एॾियूं दाहूं करे थो। मुश्किल कुशा मौला अली जबल उन नाक वटि पहुतो त उन नाक जा कहिड़ा हाल थिया अशी हक़ीक़त कई। उकरी मिलदालू इले ईमान ज़ायता पतड़ो कारी दो पार बधो बल दबर बर जो साथ में सरदार हाणे पुछा बंधा करे तो वीर उते विंझार किथा तो नाग पैदा थे पलीत जगो विच तो दे अंदर में दहकार मारी दुने मलहोल के करे धड़स सी गांधार हला एलजी गड अली शाहजाद के कामी हाकमदार वट देखारे वेरी जी उते जा अर्जदार साईं इहो गसाए अरड़ जो गाए बाहेगार निकरे तो झूठो ने जबल मां मरदूदी मोहकार बरलजू बयचू अरड़जू गज काफिल ता चमकार वल मिरू निकाने मारी गाय गोड़ियों बुझो गजगार किलदा था हलल पकी हवा में जले कारी हल करे तो करकार दिसी जो भल जो हल तेंजो असा के उंदा अंदर में उबहार बचाए शले इने बलाखा ने संधो जातार रोंदे रोंदे मोमिन रह जीविया उते आशिक के अल्लाह तुहार जो घोट गिरी ते गार में सू भरो सरदार हकले पंदा हजरत शाह कयो वेरी डिठो विंझार बातूनी इल्म मुझे बादशाह के बड़ो कामिल मीर करार हकल बुद्धि हैदर जी उते मुंह पिटण लगो मुर्दार अली साईं जी जमल हकल बुधई तेडी मल वो नाग बेहोश बनजी वियो ऐं पंहिंजो पान टकरनि ते हणण लॻो। किताब लिखनि था जॾहिं मुश्किल कुशा मौला अली साम्हूं निकितो जेके सावा वण हुआ सेबू ने फूकुनि सां सुकाए पे छॾी। हैदर करार जुल्फकार जो इशारो कयसि त 1000 टुकड़ा थी वियो मौला अली अॻियां। उहे उन मुल्क जा माण्हू जेके नाग गाॾे ॾींदा हुआ ऐं उहे कहिड़ियूं ख़ुशियूं पिया कनि ऐं नबी सरदार दे कलमा पिया पढ़नि। मुश्किल कुशा मौला अली जे शान जी हक़ीक़त पिया कनि तो कहिड़े नमूने सां पिया कनि। हकल बुद्धि हैदर जी उते मुंह पिटण लॻो मुर्दार हकल बुद्धि हैदर जी उते मुंह पिटण लॻो मुर्दार निकतो वेरी साम्हूं वरिया में जे जेके आदू धने दहकार सावण तू सुकायो छदे फूकन सा फेरीदार मुर्तजा ने मैदान में अली हो इजहार कैसे ज़ाहिर इशारो जुल्फकार जो उते चीर जीवो चौधार 1000 टुकड़ा दीवो हैदर अगिया जके खालक कयो ख्वार ला फता लकब जंजो सो पीर भलो पगदार मैदान मुर्तजा मल्हायो वीर उते विझारन सिवय मुबारक मुल्क में हंदे हंदे हुबकारन लिख दे उन्हें लूवर का दिल जी गुजरी वही हुई जमार हर को सलवा तू बड़े सैयद
कनन में कड़काट थम ईसा उन ॾींहं जो चे तो केतिरा वरे गुज़री विया आहिनि अञा मुंहिंजे ॻलियुनि मां मौत जी बास कोन टुटी आहे पर ख़बरूं करे तो ॿुधाए कॾहिं तख्त वाली बादशाह से रुपए जूं मारियूं हुयूं सोन जूं दरियूं हुयूं पर अल्लाह तबारक तआला जे हुक्म सां जॾहिं मुंहिंजो पसा टुटो त मूंखे मिल्कत कहिड़ी मिली उहा ख़बर करे तो ॿुधाए ईसा वेडी जॾहिं मूंखे यादि पवल घोड़ा हाथी केतिरा काॾे विया सवार संदल मारियूं बगला ऊंची अदावत हुई जिल दरियूं दरवाजा सोन जा ॿिया चिचलुहा मथल चदल माया मिल्कत हली हुई थी धूड़ मिसल जे धन आयो ॾींहुं डुहाग जो दिन रोज कया रानिल लखन जो लिबास लिंगल दा हथ सां लादो हिक जे दिल वेचारे सिंगारे तैयार करे तख्ते ते रखियो दिल वो नाणू मिल्कत पुगे नसीब न थियो रुगो खाली मिलियो खफल सोन जूं दरियूं रुपए जूं मारियूं पर मूंखे आखिर इहा थी नसीब थी जे रुगो जोड़ी मिली ॿी ख़बर करे ॿुधाई हिते बादशाह से कोर्थू पंहिंजे हुक्म सां हलाईंदोसि पर पहिरीं पहिरीं कब्र में वियुसि त मूंखां पुछाणो पुछो तोखे छा आहे तो वटि छा अथई कहिड़ा अमल अथई हिते बादशाह से कोर्थू पंहिंजे हुक्म सां हलाईंदोसि पर हुते कहिड़ी वरंदी ॾियां ख़बर करे तो ॿुधाए आज के ॿुधायो नाणू मिल्कत नसीब न थियो रुगो खाली मिलियो अॼु खफल अतर मुश्क अचू केतिरा जी दा सावण मींहं वसल कंधी करीब हुआ केतिरा न अंदाज़ो अमीर कदम नीलू ते कुर्ब मिल्या जी घोरू घोट पुवल खणी हलिया मुंहिंजो मुकाम ना कुल्हा करीब हली कयूं सख्त सामी जो दमिन में दफल कंधी करीब कुली पते मोटा धेरागी छो मुंहिंजो बदल का महल पुरक कबर कई कहिड़ा अमल तो वटूं आहिनि जिथे जम जम सुल्तान सदाई वीर छॾे आए वतन अॼु पही आए मुंहिंजे पेट में ॾस घोडन ईसा नकार मुंहिंजे हथ में लगी ज़ोर लगी ज़ामिल ससी ॾिठम त मोहम्मद आयो उते मुल्क मलीर थियो मुर्गिया बे मुंह मिल ओ अब्दुर्रहीम तो अर्ज करे साम